तोरा बाप को जब तोरा बाप को जब फाटे छो तोरा बाप को जब फाटे छो डीजे मनीष रक्सौल तोरा बाप को जब फाटे छो मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो सुन गोरकी गे बात ना सुन पतरकी गे ओहो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो डीजे मनीष रक्सौल तोरा बाप को जब तोरा बाप को जब फाटे छो तोरा बाप को जब फाटे छो सिंगवाई धर्मेंद्र निर्मलिया कितना दिन जीव गोरकी बाप के तू डर से चलन के भाग जाइ छी अपना घर से अपना घर हाँ, कितना दिन जीव गोरकी बाप के अपना डर से चलन के भाग जाइ छी अपना घर से तोहर माई खेलै छौ खेला तोहर भैया छाटै छौ सुन गोरकी गे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छौ सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छौ सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छौ तोरा बाप को जब रक्सौल तोरा बाप को जब फाटे छो तोरा बाप को जब फाटे छो अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक हमरा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कते के कोदार से हमरा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कते के कोदार से धर्मेंद्र के तोहर छटकी बहिन दुनिया डांटै छो सुन गोरकी गे की रे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन